छुं दँ न्ह्यः पुलिसं छगू कथंया नम्बर प्लेट दुगु निगः मोटरसाइकल ज्वन। उगु मोटरसाइकल छगः बुलेट बाइक व मेगु ड्युक बाइक खः। काठमाडौं उपत्यका अपराध अनुसन्धान कार्यालय कथं निगलि मोटरसाइकलय् प्रदेश 2 19 प 75237 नम्बर प्लेट दुगु खः। बजारय् आपालं थिकेगु मोटरसाइकल निगलं खुया हःगु खः। थुलिसें हे पुलिसं मेगु प्रदेश 2 18 प 962 नम्बरया खुया हःगु बुलेट मोटरसाइकल नं ज्वंगु दु। वंगु शुक्रबार व शनिबार यानाः पुलिसं स्वंगः खुया हःगु मोटरसाइकल स्वनिगःया थीथी थासं ज्वंगु खः। खुया हःगु मोटरसाइकल मालेगु झ्वलय् येँया वसुन्धराया तरकारी पसः तकं थ्यन। अन थुकथंया खुया हयातःगु मोटरसाइकल व गाडीत डिल यायेगु निंतिं तरकारी पसः चाय्कातःगु सीदत। थुकी दुथ्याःपिं अपराधीत 32 दँ दुम्ह अर्जुन कठायत व 33 दँ दुम्ह कृष्णबहादुर रोकाय नं खः। रोकाय छम्ह नेपाली सेनाया जवान नं खः। थ्व झ्वलय् वंगु बुधबार महाशाखां बा 19 च 2036 नम्बर प्लेट तिका मतःगु क्रेटा कार लिसें निम्हेसित नं ज्वंगु दु। ज्वंपिन्सं 38 दँया आज्ञा गुरुङ व 43 दँ दुम्ह सोनाम टासी योल्मोयात ज्वंगु खः। आः थुपिं अपराधी सकसित माःकथं कारवाही न्ह्याकेगु महाशाखां न्ह्यथंगु दु।